साध संगत जीओ, वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। जी त लड़ीवार पावन बाणी जपजी साहिब जी बाणी जी विचार कंदे अज जपजी साहिब जी 10वीं पौड़ी जी विचार करनी है। सो साहिब गुरु नानक देव महाराज 10वीं पौड़ी के अंदर सिख जे मत बख्शिश करन था। साहिब फरमाइन था, सुनिए सत संतोख ज्ञान। परमात्मा जी सिफ़त साला ॿुधण सां इंसान जे अंदर सत यानी कि दान ॾियण जी वृत्ति, दान ॾियण वारी सोच, संतोख थदाई, निम्रता, शांति, परमात्मा जी सिफ़त साला ॿुधण जे अंदर इंसान जे अंदर दान ॾियण वारी वृत्ति ऐं अडोल अवस्था, संतोखी जीवन थी तो वञे, जो थधो निम्रता वारो प्यार वारो। सुनिए 68 का स्नान। 68 जो अर्थ है 68। 68 जो अर्थ है 68 तीर्थन। छो तो पुराने ज़माने में मञियो वेंदो तो 68 तीर्थन ते जेको फल मिलंदो वो को काथे भी ना मिलंदो। पर साहिब फरमाईंदो तोखे कंहिं तीर्थ ते वञण जी ज़रूरत ना आहे। छो तो साहिब गुरबाणी अंदर सलोक वारनि को वधीक उनजे अंदर गुरु नानक देव महाराज जी बाणी आहे जंहिंमें साहिब फरमाईंदा, निर्मल नावण नानका गुर तीर्थ दरियाव। सिख जे लाइ तीर्थ सब को वॾो तीर्थ उनजो पंहिंजो गुरु ई आहे, जेको शब्द गुरु आहे, ज्ञान गुरु आहे, बाणी गुरु आहे। सब को वॾो तीर्थ गुरबाणी आहे। सब को वॾो तीर्थ तोखे काॾे बि वञण जी ज़रूरत न आहे। परमात्मा जी सिफ़त साला ॿुधण में ई 68 तीर्थनि जो तुंहिंजे लाइ फल आहे। छो तो तुझे अंदर मैलता ख़त्म थी वञे। निर्मल नावण नानका, निर्मल चइबो आहे जंहिंखे मल न हुजे, पवित्र। निर्मल नावण स्नान, निर्मल नावण नानका ऐं नानका निर्मल नावण पवित्र स्नान कहिड़ो आहे? गुर तीर्थ, गुरु ई तीर्थ दरियाव, सरोवर आहे गुरु। उते जॾहिं असांजो मन टुॿी हणंदो आहे न, पाक पवित्र थींदो आहे। जॾहिं गुरबाणी जे अंदरि सच जे अंदरि मन अंदरि वेंदो आहे न, वापसि जॾहिं निकिरंदो आहे न, उहो साफ़ सुथरो हूंदो आहे। उनजे अंदरि मैलता ख़त्म थी वेंदा। साहिब चवंदा, परमात्मा जी सिफ़त साला, उनजे नाम जी सिफ़त साला ॿुधण सां बंदे खे 68 तीर्थनि जो फल मिले थो। काॾे वञण जी ज़रूरत न आहे। तूं घर वेठे ई हज़ूर साहिब में गुरबाणी पढ़ंदे ई तूं पंहिंजे मन खे साफ़ करे सघे थो। जेकर 68 तीर्थनि जो फल मिलणो आहे त किथे किथे मां चवंदो कंहिं ग़रीब बंदे वटि कोई किरायो न हुजे, काॾे वञण जो किरायो न हुजे 68 तीर्थनि ते वञण जो, त उहो त बंदो वीचारो उहो फल खां महरूम रहिजी वेंदो। फल त पाए नथो सघे। साहिब चवंदा, काॾे बि वञण जी ज़रूरत न आहे। तूं वॾे सवले तरीक़े सां परमात्मा खे पाइण। परमात्मा परे किथे थोरी आहे। परमात्मा तोखे बिल्कुलु नज़दीक आहे, हर जगह ते मौजूदु आहे। सुनिए 68 का स्नान, सुनिए पढ़ पढ़ पावे मान। चवंदा जेके पढ़ी करे वॾी ऊची पदवी ते पहुचनि था, इज़त मिले थी उन्हनि खे। चवंदा जे अगरि परमात्मा जी सिफ़त साला तूं ॿुधंदे, उन्हनि जा गुण ॿुधंदे न, तोखे बि ओतिरी इज़त मिलंदी। सुनिए पढ़ पढ़ पावे मान, तूं बि ओतिरी पदवी ते प्राप्त थींदी। सुनिए पढ़ पढ़ पावे मान, सुनिए लागे सहज ध्यान। पोइ तुंहिंजी ज़िंदगी में सहज अवस्था, उहा अवस्था पैदा थी वेंदी जंहिंजे अंदरि अडोलता हूंदी आहे। अडोलता माना कोई बि तोखे भुलाए नथो सघे, कोई भटकाए नथो सघे। तोखे पूरो भरोसो हूंदो, परमात्मा ते पूरो यकीन हूंदो। कॾहिं यकीन हूंदो? जॾहिं तूं उनजी सिफ़त साला, उनजी वीचार, उनजी बाणी त ॿुधो ई नहीं। सुनिए लागे सहज ध्यान, तूं सहज अवस्था में पहुची वञे, अडोलता में। नानक भगता सदा विकास। ऐं नानक तुंहिंजे नाम जपण वारनि जे लाइ, परमात्मा जे नाम जपण वारनि जे अंदरि हमेशह विकास, ख़ुशी खेड़ो हूंदो आहे। छो त सुनिए दुख पाप का नास, उहे हमेशह परमात्मा जो नाम ॿुधंदा आहिनि, जंहिंजे ॿुधण सां उनजी ज़िंदगी में, उनजे हिरदे में दुखनि ऐं पापनि जो हमेशह जे लाइ नास थी वेंदो आहे। सो वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।